बनत हे, हाँ, हाँ। पाँव परत बबा। खुशी रह बाबू, खुशी रह। पाँव परत। कहाँ जात हस जी? अरे, इहिचे नाचा देखे ल आय रहेंव गा। बढ़िया करे, बढ़िया करे, हाँ। भूख लागिस त तुंहर घर डहन आत रहेंव मैं, हाँ। काबर जी? खाना खाहूँ कहिके। अच्छा, नाचा देखे बिहाय। हव। खाय बर हमर घर जात हस। हव। कइसे भर देस रे? एक तो हमर समय कइसे चलत तेला हम जानबो। जा तोर घर डहर। अरे, एक कौरा दे दे गा। नाक ले देखो, ओ डहर नइ जास, काबर झपात हस ते रे? अरे, गाँव के गाँव। काबर परसा, जा बड़ा। एकर ले हमर घर कहाँ गे हे, कहाँ नहीं, पता नहीं। ये माधुरी के दाई हवस का वो? अई, कोन ह माधुरी के बाबू? मैं हा कोन ला चिचात हों ते झपाबे रे? त खाली रहि जाबो त नइ कहिबो का? ओ डहर नइ जास, हमरे घर हाबे। अउ कहाँ खुसरे हे, कहाँ नहीं पता। ये माधुरी के दाई। काय हे? इथे कान के पर्दा फोटार में। माधुरी दाई, माधुरी दाई, माधुरी दाई। हाँ। अइसे चिल्लात हस, जब ते गाँव के कोतवाल हस। हाँ, मैं गाँव कोतवाल हूँ अउ ते हर कोतवालिन हस ना। अब मैं ह सरपंच पटइल हों। ए, आए। एकरी का तो? का हो गे? अउ आ तो। अउ का हो गे? अरे, करा या तो? बइठे आदमी मैं तोला कहिथंव या। हाँ। अरे, हमर बहिनी मन बइठे चल देखत हे। देखत हो। अरे, यहाँ तो हमर भैया मन बइठे चल देखत हे। बहुत देखत हो। मन खेत नो हे। आवे। उनके तो सुंदर राम सीता बरोबर बइठे हे। हाँ। अउ तोला देख। का हो गे? और वहाँ से दम, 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 दम। रावण बरोबर गरजत आत हे। हाँ, मैं ह रावण हूँ, त कइसे ते मंदोदरी हस? हाँ, मैं मंदोदरी हूँ, तोर बहिनी सुर्पनखा हे। हाँ, भेज दे मैं लक्ष्मण ला नाक ला काट। जय श्री राम। कहाँ हे तोर बहिनी? अरे। आज निकाल ओकर नाक के फुनगी ल काटहूँ मैं, हाँ। अरे, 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 ए, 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 ए। बात के डोकरा तो फुनगी कटा जा रतिस। कहाँ के टूटा हंसिया ल धर ले हे, अउ देखा ते वो तो नाक काटे ले। जा तुंहर घर के माई पिला के नाक काट डार बरे। आधा तेकर मारे हड़बड़, हड़बड़, भड़, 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 भड़। तोर मारे हवे, तोर मारे। तोर मारे हवे, तोर मारे। तोर मारे हवे। तोर मारे। अरे, का बता ना? अइसा हला ना। टूरी मन के आदत का हे? का हे? एक जगह बइठे रहिथो, गोठियात रहिथो, झर्रा झर्रा के हाथ ला, नहीं बता दू पइली के भात ला। ले देखे, ए भैया, दू पइली के भात ला, माई लोगन मन कोह कोह ले खाथन। हाँ। अरे सरे बाबू जात वइसे मुरक्का बंधा रथे। अरे हाँ, एक जोर से दम का दहन की जोर दे रहे दांत ला, लौड़ी धर का दांत सुर सुर कर नाक ला। रहन दे। हाँ, रहन दे। अपन चाल ला कोन हा बतहिया? हाँ, हाँ। एकर चाल 31 गांव के गली में कतिक बस्सात हवे। हाँ, हाँ। काठा भर धान ला कूट डरे मुसर में, घर ला थोरे सुन्ना देखे, चाउर ला बेचे दूसर में। अरे रहन दे, रहन दे। कतरो गली में रेंगथस, नहीं रेंगस मुड़ी ला ढांक के, खिड़की बल देखथस, इंचे टूरा मन ला झांक के रहन दे। ये दई, ये दई, ये दई। मैं काला बतावंव बड़े दाई तोर दमांद के चाल ला। थोके मोला कहत हवे, मोला 25 साल हो गे बड़े दाई गवन पठौनी आए। आज बन्नी की बजे ले जाने। देखे, एक भाखा के हो रास्ता धरी, एकर बर जा ले लो रे। मर जाए कहीं कर। रहितेंव बड़े दाई वो। आहा, तमाशा लगा। आहा, वाले के। दुनिया भर के हाहाकार। सुनो, सुनो, आज रात कन अपन डौकी मन ला मारना सख्त मना हे। हो। अच्छा, हांका परत हे, बने लागत हे रे। हांका, बने लागत हे। दुनिया भर के हो, तमाशा लगा हे। ओ डहा जा रे तू हटा, ए डहा। मत आवो। अरे ए डहा वो। मत आवो। अरे ए टूरा, हाँ। ओला मत आ कथस ते घर में कोन रही रे? अरे हम रहि जाबो। मैं हाँ, भड़ाक ले दे, मोला जोड़ी बनाबे रे। त का होगे? देख रे बाबू, तें रबे ना। हाँ। अरे घर के बुता ला माई लोगन संभालथे, टूरा जात मन नइ संभाले रे। आई का लगत हस? हाँ। हम सब ला संभाल डरबो वो। हाँ। लीप लेबो, पोत लेबो, रात कन जेवन जोड़ी जे लेबो जोड़ी। तोला जोड़ी राखे बर राखहूं रे। हाँ। अरे एक काम करबे जरूर राखहूं। हाँ। सब ला कर डरबे। सब ला कर डरहूं। ए बता, हमर घर माधुरी टूरी ला ते दूध पिया डरबे। ओहो, सामान बिना अधूरा हे बाबा। तोर करा सामान नहीं हे, कार झपात हे रे। ए डहा बे। का होगे? ए डहा। ते टूरी ल नहा के रख, मैं दुकान ले ना पाउडर दूध लेके आत हंव। चुप रह। हम नहीं जान, नहीं जान। हाँ। भगा के हमन मइके गे हन, 4 महीना रहिबे तोर घर में आने, तो घर तो खेत खार, परिया पर जाना हो। अच्छा, वो गे रहे कारी से। कोना हो? वो हमर बड़े दाई हे, हाँ। तोर बड़ी सास। मोर बड़ी सास हे। जाओ। साले तोर बड़े दाई कर तमाशा लगा हे। तोर बेटी ल भेज के से झगड़ा मता भेजा, गिच गिच करत हस, अच्छा लगथे का? आ हे, ए, काहे? ते मोला बिसाय हस, मोर दाई ला ते बिहाव नइ करे हस। अरे, होता अरे, ए, ए, तोर दाई से शादी करते, तोर दाई से शादी करते। पीटे झपावे ते, हाँ। जब भी देखो तब भी अगर भदा भद मार, सुबह से लेकर शाम तक से मार कुकुर कुतरी कस झगड़ा होत हो। का होगे तोला रे? मैं कथो, ये दुनिया में तुही मन डौकी। फड़ाक ले देहो सीधा बाय गोठियाने, का होगे तोला रे? त मैं कथो गा, सुबह से लेकर तुहर कुकुर झगड़ा चलत थे, रात तक के चलत थे। मार कुकुर दिन भर चलत थे, कुकुर कुतरी कर ऊपर। बाप रे। ओ डहा जो जा भूकबे। ए डहा तो। का होगे? ओ टूरा तोला का कहाथे? का कहाथे बोलो? तोला तो कुतरी कहाथे, कुतरी। आई, मोला वइसने कहिथे? हाँ। अउ तुमन ओ? मोला कहीं जी नहीं कहा है भाई। कल्लू, कल्लू। कालू। कालू नहीं कहा है, काली आबे कथे। आई त काली आबे कहिथे, उंकर घर में चल देबे, अउ नंगत मार पी खा कइसे टन होका जबे। तोला पियई खाय बने लागथे। तोर आदत देख के मोला ये सबके सामने गोठियाना पड़थे। अउ तोर आदत ला। का होगे? ए हमर झगड़ा ला देख के सब दाई बहिनी भैया मन हंसत हे त अच्छा लगथे? हव या, हमला झगड़ा होत कि तुमन हंसत हवा। अउ नहीं त का, घर के मर्यादा, घर की इज्जत नारी जात मन रखथे। अइसे का या? कोई डहर अपन पति देवता आथे, नारी मन का धर्म हे। का धर्म हे? सुंदर एक लोटा पानी चाहिए। हाँ। सुंदर मीठा जबान चाहिए। हव या। पति के चरण में झुकना चाहिए। काबर? काबर? नारी मन में सबसे बड़े देवता पति सेवा हे। सही बात हे, कहिथव माधुरी दादा। कहिथे, नारी पुरुष के एक मति होई, अउ जेकर धर्म डिगे ना कोई। कोई, हाँ। माधुरी दादा, हाँ। ये नारी पुरुष के जिंदगी एक ठो गाड़ी के चक्का हे। चक्का हे। जब गाड़ी के चक्का जब सही रथे, हाँ। लोहारा रोड में गाड़ी चलथे। चलथे। घर में नारी पुरुष के सुम्मत रहिथे जोड़ी, हाँ। तब ये घर ह चलथे। हाँ, वो, हाँ, उही होए लगथे, हाँ। उही मिले लगथे, हाँ। तभे तो घर चलथे। हाँ। बिहनिया झगड़ा हो जावे जोड़ी, हाँ। मंझनिया बेरा मिलबो, मिलबो। मंझनिया झगड़ा हो जावे राजा, हाँ। संझा बेरा मिलबो, हाँ। अउ संझा झगड़ा हो जाबो। रात के तो मिलना था भाई। अउ रात के झगड़ा हो गे त या। अरे पहात ले मिलबो। आई त पहात ले मिलबो नहीं। घर के सुमत सलाह कइसे मारही? मारही। एक जबान ते मोला कहिबे, त दू जबान में तोला कहूँ। तभे घर चलही। आई तभे ये घर चलथे। हाँ। एक ठन बात ते मोला बताबे, हाँ। दू ठन बात में तोला बताहूँ। तो। तभे ये घर चलथे। चलथे। तो समय पड़ गे। हाँ। एक आध झापड़ ते मोला मारबे या। हाँ। तहाने दू झापड़। मैं, हाँ, बता दे, मैं, हाँ, कुचारी डार हूँ, मैं, नहीं तो, हाँ, देखे तन दे। देखबे नहीं कहा। आई। अउ कोई? अइसा नहीं बने का या? अरे नहीं बने। सही बात हे बहिनी हो। कहिथे पर्दा के नाम नारी। नारी। मर्यादा के नाम नारी। नारी। हम नारी वाला मर्यादा ला लांघ के नहीं जाना चाहिए। नहीं जाना चाहिए। काबर कि हम नारी बाबा के पति हा देवता हे। देवता हे। ये पति हमर भगवान हे। भगवान हे। चाहे भगवान हा, चाहे लंगड़ा रहे। हाँ। चाहे लुलवा रहे। हाँ। चाहे अंधवा रहे। हाँ। चाहे मंधवा रहे। हाँ। चाहे चंदवा रहे। बता रे, अइसे कुचर हो मोटा हट टेटकी हो जाबे। ये दई, तमाशा लगा। ये दई। घलो गुस्सा तो मोरे हसबेंड। खांद में हाथ ला मड़ाथा, बड़े आई तो जोड़ी जबर के बात हे, मया करके खांद ला हाथ ला मड़ा परे। का हो गयो? का हो गे? नवा नवा रहत त बढ़िया लागे, अब बुढ़ा गेन ढेर लागथे सन। सही बात हे बहिनी हो, अपन के पति ज्यादा मजाक नहीं करना चाहिए। हाँ। तब कि एक ही धर्म एक व्रत नेमा, अउ काय वचन मन पति पद प्रेमा, हाँ। हम नारी मन अपन पति के चरण में जगह जगह हे। पर का कहिबे माधुरी दादा, हाँ। हम माई लोगन के जात, हाँ। रात दिन काम बूता करथन, हाँ। समय पड़थे तो एक ठो गलती कर डरथन। होथे, होथे। हमर में कई ठा गुण अउ कई ठा अवगुण भरे। भरे। लंका कांड में रावण मंदोदरी ला किहिस। का किहिस? अवगुण आठ सदा उर रहे, अउ नारी स्वभाव सदा सच कहाई, हाँ। माधुरी दादा, मैं भी नारी हूँ। हाँ भाई। मोर में कई ठा गलती होही जोड़ी। हाँ भाई। त मोर गलती में ध्यान मत देबे। आओ। चाहे मैं कहीच कर डरूं। कर डाबे तो गुस्सा भड़ा के। तै मोर सात भांवर के बरे बिहाता जोड़ी। हाँ, हाँ। सबो गलती ला क्षमा करके सदा मोर अपन चरण के दासी तुमन बना लेहू स्वामी ना। खुशी रहा, हाथ के चूड़ी मांग के सेंदूर तोर अमर रहे माधुरी दाई, खुशी रहा भाई। अब महूं हा ये दर्शन कर लेथों। ये बकरम पाट कतिक जन उपजिस तेला। हे बकरम पाट महाराज, बड़ दिन बाद तोर दर्शन होहे ए गांव में। महूं हा पूजा पाठ कर लेथों। ये दे, ओ साल तो नी अमरा रहे हों, ए साल अमरा हों, ते सबो ला स्वीकार करबे। अउ वो पइत फल नी दे रहे हों, अउ मैं हा बाल बच्चा बिना अधूरा हों, एक आटक धरे होबे थैली म ते दे देबे, नी ते घर डहन अमरबे, अउ ये फल ला मोर डहन ले सादर स्वीकार करबे। का बता रे, ए, धर तो बाबू, धर रे, धर रे, धर रे। ए रे, धर रे, अउ रे। ए रहा तो। का हो गे वो? वो टूरा हा नरिहर ला नाक में कचार दे रिहिसे। लइका नरिहर तो नाक में फेंक दे रिहिसे। हाँ। बने करिस, बने करिस, बने करिस। का? एला घर में काम कमाई के संसो फिकर नहीं है। हाँ। जब ले कसही गांव में आया है, वो होटल, पान ठेला, मन बक, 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 बक। ओ, मैं आ हूँ तब ले बक, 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 बक। अरे, आजकल कतरा पिए खाए उदबरिस लइका। हाँ। नरिहर ला काई कतरा, पत्थर मुड़ी फेंकी। अरे, बिगर गलती कर फेंकी। आई तो बाड़ा कस बइला खोर गली मा रेंगत रहिबे, आई नहीं फेंकी वा। काबर फेंकी? काबर फेंकी, काबर फेंकी, बड़ा बता था। मोला तो, ये माधुरी के ददा। वाह, भुरिया पर, ये माधुरी के ददा। वाह। आई, गुस्सिया गिस का या? हाँ, बाटी गुस्सिया है। ते मत गुस्सिया कर वो, मोर प्रेम चोपड़ा। अरे श्री देवी। माधुरी ददा, हाँ। झगड़ा नहीं बे, काम नहीं बने जोड़ी। नहीं बने। सुमत साला में घर चलथे वो। हाँ भाई। माधुरी ददा, हाँ। आज मैं एक ठा बात सोचे हूँ यार। का बात है, बता ना भाई। का बात ला सोचबे माधुरी ददा? हाँ। हमर घर में मरे जिए बर तीन परानी हवन या। हवन, हवन। बेटी का चाहे बेटा कहान, एक ठा लइका एके ठन तो हे, हाँ। पढ़ाई लिखाई ला छोड़ डरे हे अउ सज्ञान बिहाव करे के खो गे हे। खो गे हे। तो मैं अइसे कथों माधुरी ददा। हाँ, हाँ। आज के जमाना खराब हे। हाँ। बेटी बाढ़ गे हे। हाँ। असाढ़ के आत ले कोनो डहार ले बने असन सगा आतिस, त माधुरी बिहाव कर देतेन का वो? बहुत बढ़िया बात सोचे। बाढ़ जाथे लइका ह, त हम दाई ददा ल बोझय। बोझय। पर बात अइसन हे, हमन आदिवासी हन। हमन तो आदिवासी हन। अउ आदिवासी में ममा फूफू के चलथे। हमर आदिवासी गोंडवाना रत्ता में ममा फूफू के रिश्ता ह तइहा जुग ले चले आथे। हाँ। तेमे तो ममा फूफू के यार वो। त वो, त दुनिया भर कहाँ जाबो? हमर भांचा हवे तिलई रवार वाले, ओकरे सन बिहाव करबो। आई, वो हमर तिलई रवार वाले डेढ़ सास के बेटा वो। तो? हे भगवान, पढ़े ना लिखे भाई, दिखत हे चितहा मुहा, तेकर समय पढ़े लिखे लइका अइसे गला बांध दे बाबा। ए, बात ला सोच समझ के बोल। अरे देखे सुने जगह म देबे लइका तकलीफ पाय। मतलब ए घर में तोर चलही ते मोर। हाँ, हाँ, मोर चलही। तोर नहीं चले। काबर नहीं चलही? ते मोर घर में लमसेना आय हे। हाँ। मोर दाई ददा के जायदाद में पलत हे, कोह कोह ले खाय कर, खटिया में परे हे कर। रहन दे, शादी हो, भागा, चल, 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 रहन दे, हाँ। और इसी कड़ी में हमारे आदरणीय परम आदरणीय माननीय सम्माननीय श्रीमान रामनारायण देवांगन जी, आपकी ओर से हमारी संस्था को 50 रुपये से नवाजा है। इनके लिए आदरणीय देवांगन जी को बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। सुन ले गजामूंग दुख ला, अउ सुन ले जवारा। काबर? बइठे हवं गा मैं तो अभी। मामा। अरे कोन जी? वाह, तोर भांचा हो गा? अरे जोहार ले ददा, जोहार ले, जोहार ले। जोहार ले। अच्छा समय में आहस भांचा। सब चूर गे हे? ए खवई पेल गोठाथस भांचा। तिही तो कहाथस गा। भांचा, वाह। आज तोर गोठ ला तोर मामी सर रात भर गोठाय। आज रात के नी सुते हो? अरे बात ह पुरानी रात काला जी। त काला गोठा? उही बात तो हे, हमर माधुरी ल जानथस। ओला तो मैं नानचुन के देखे मामा। अभी धिंगर जवान मोटियारी हो गे हे। हाँ। त माधुरी सन तोर बिहाव करबो कहिके गोठात रहे। तुमन ह मामा। त जी। मामा, उही सोच के मैं तुंहर घर आत हों। बात अइसन हे बाबा, हाँ। तोर दाई ददा मन जियत रहतिन, त हमला मुड़ भर के बोझा नहीं होतिस, हमला फिकर हो गे हे ददा। मामा, हाँ। धन तो तुमन जियत हो। त जी। तुही मन मोर मम्मी मामा। होगा, होगा। तुही मन मोर दाई ददा। हव जी। तुही मन मोर डौकी लइका। ए, ए, शब्द ला सुधार के बोलथे, गलत नहीं बोले। मामा, हाँ। माधुरी अउ मोर बिहाव ला करबो कथो? हाँ, हाँ, हाँ। लगती फागुन में जोखो। होही ना गा, काबर नहीं होही? काय रे, मिलत हे, काकर समा गोठियाथस माधुरी ददा? अरे भांचा त हे वो। भांचा हे? हाँ। अई त मोला नहीं बताते वो घर में सगा। अई त ये लइका कैसे बोल देते मरवा? झचकत हवय हो। ए, मामा। काय जी? ये हा कोन हे गा? तोर मामी तो हे जी। मैं तो तुम्हार मामी हंव भांचा। ए, केते वाले? तोर 14 झन मामी हवे, केते वाले हो? नहीं त नानचुर रहे त, आज तक मामी नी चाटे से, केड़ी बराबर दिखे। भांचा, का आपके बात गोठियाथव लइका? साल साल अकाल परे, खाए पिए बर टटकुरा होय। कहाँ ले बने रहितेन भांचा? हाँ। अब बड़े बड़े कमात खाथन त बड़े बड़े हवन। खाओ, ये देश के लिए खाओ। भांचा, ले गोड़ धोवाले पाँव परत हंव ददा। आयुष्मान भव। कैसे गजब दिन में आए हवा? मामी, हाँ? अहूँ कहि के टाइम ला निकालो। टाइम ह कैसे निकलथे हमर दारी? टाइम ही नहीं निकले। ऐसा कहाँ रहा तुम भांचा? वो केदारनाथ में। केदारनाथ में? हाँ? आई तो का बूता करो जाई? ऐसे घंटी बजात रहे हूँ। घंटी बजाओ? आई कहाँ? मंदिर में। आई, वह मंदिर में? नहीं, लोहारा के दारू भट्ठी में। तब के भांचा, अब्बड़ में सुरता करके आज हमर घर में आए हो ददा। हाँ। अउ हमने तुम्हर गोठ ला तुम्हर ममा संग में हम गोठियात रहे। काला? काला गोठियाबो भांचा, तुमन तो हमर घर के बात ला जानते छव ना। नहीं जानो। हमर घर माधुरी बड़े जन बाढ़ गे हे। ओला तो धिंगल हो गे कहा दी। बिहाव करे के लइक हो गे हे। ए, सोन निपटा दे। अब तहू मन बड़े जन बाढ़ गे लइका। हो मामी। तहू मन बिहाव करे के लइक हो गे हो। हाँ। तुम्हर ममा संग में सोचेन, हाँ। इस साल हमर घर माधुरी के अउ तुम्हर बिहाव ला ना, हाँ। संघरा कर देतेन कहिके वो। मामी, इहीच बात ला ममा हा मोला बताइस। बता नहीं। मामा ल केहेंव, लगती फागुन में जोखो, अभी में बंगाला सस्ता हे केहेंव। सस्ता हे बंगाला, कढ़ी ले घोर के खवा बस सस्ता बिहाव नी पट्ट जाही। केहेंव। ये लइका गोठियात नहीं अटियात हवे। जगह जगह घुमैया फिरैया मनखे। हाँ। हम एक सरवाई आदमी घर ले बाहर कोनो मेर जावा नहीं। हाँ। तो तुम से घूमत घूमत ना, हाँ। कोनो मेर, हाँ। अच्छा पढ़े लिखे, हवे। नौकरी वाले, हाँ। एक आध झन लड़का के पता चलही ना, हाँ, हाँ। कि हमर घर माधुरी बा, सगा उतारहूँ कहिथों भांचा। अब मैं हा लात खाया, अब मैं का कहत हों, मामी मामा मन मोर गरीबी ल देख के अपन टूरी सन मोर बिहाव करइया हे। मैं इहाँ तैयार हो गया हूँ, यहाँ डहर मामी कहत हे, देख भांचा, चार जगह आज जात रथो, बने असन सगा उतारहू, त मैं तोर ददा के नौकर हों। आई। का होगे भांचा, काय जी? तुम्हर घर में सुमत सलाह नहीं हे का जी? अरे सलाह तभे घर चलत हे जी। अइसने सलाह रही जी। कैसे जी? के कहत, माधुरी अउ मोर बिहाव होही कहिके। हाँ, होही। अउ मामी का कहत हे? का कहत हे? वो हमला सगा उतारे ल कहत हे। ओ नहीं जाने भांचा, शादी तोर साथ होही, हाँ। शादी मोर सन होही। हाँ, हाँ। कोन हा नहीं जाने? ये हते, हाँ। अच्छा, ये घर में तोर मामा के नहीं चले। हाँ। घर के सियानी ला मैं करथंव मैं। जब तक के मोला पढ़े लिखे नौकरी वाले लड़का नहीं मिली, मोर बेटी के बिहाव नहीं करे, नहीं करे, अरे नहीं करे, भांचा, नहीं करे, नहीं करे। हम तो नहीं चले। ये भर को चला। आय जी। तुमला झगरा होना रहिस, हाँ। त मैं नहीं आ रहे हूँ। तेकर पहली झगरा नहीं हो जाते। का होगे? वो आज माधुरी अउ मोर बिहाव ला करबो कहले। हाँ। अउ तुम शादी नहीं करबो कथो। तुम्हर घर चाहा चाहा अतरी अकन पानी नहीं पियो। पानी नहीं पियो? नहीं पियो। अरे भांचा, आई चुरपा के थोकिन खा ले ना। ओला तुमन टोंटा खात ले खाओ, तुमला बारी उतारही। अरे भांचा, अभी मैं कहे हंव के बात ला सुरता में रखे रहो। तोर ददा के नौकर हों। सुनो संगवारी हो, ये मन तो माधुरी अउ मोर बिहाव करबो किहिन। हम तैयार हो गेन, हमर में का अइसे खामी देखिस, इनकार कर दिन। पर हम टूरी हम देखे नहीं हन, टूरी हा हमला नहीं देखे। कोई हम दुनों झन देखी देखा हो गेन, अउ कोई सुर हा मार गे, त इंकर मन के ददा नहीं डरन सके। जखन टूरी डक पूछबो, हाव तेला हाव, नहीं तेला नहीं कही, न वो सियान। और हाँ। इसी कड़ी में हमारे परम आदरणीय जीवनलाल कुमरे जी, शहनाई मास्टर, धन्यवाद मास्टर जी। साथ साथ में श्रीमती सुब्दी बाई कुमरे जी, आंगनबाड़ी कार्यकर्ता, और डोमेंद्र कुमरे जी, कल्पना कुमरे जी, भूपेंद्र कुमरे जी, पूरा कुमरे परिवार की ओर से हमारी संस्था को 50 रुपया का सनिराशि यहाँ तक भेजाए हैं। इनके लिए काशी के रहने वाले पूरा कुमरे परिवार को बहुत बहुत हृदय से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हम टूरी जाथन पूछबो। हाँ, चल, हाँ, नहीं, चल, नहीं। हर्रा से मोर में झपइसे, ओकर नास होती ते हा। जा, तोर मालिक ला बिहने कुन चाहा पिए बा, ये दतरी कन ते दूध मत देते। कतरी होगा दुबला कतर की, तोर आँखी कान दिखथे कि नहीं दिखे दोगला? तोर आँखी कान दिखथे कि नहीं दिखे रेमटा? त कइसे मेंहा नाक के भूल काम देखत हों? त देवारी गरबा कसा भी? त तोला डरावा? अरे हमर दुख ला हम जानबो। अइसे तोर में का दुख पड़ गे रे? वो रस्ता रस्ता भागत हे हम। हाँ? ये मोठा सांप। ये तो वो मोला देखिस, हाँ? वो करिस अइसे, मैं झपा गेंव। त तोला मुरडिया झपाय भइसे का? त मैं तोला जानत हँव का? जाना तू का करे दोबला का तरकी? ते दोबली? तोर नास होती ते। ते मैं बक बुका दूँ। ते कोन ला बकबे दोबला? ते कोन ला बकबे दोबला? रोही। तो रोना पर साले बिया। ए दारू, दारू, ताल पाल निकलही रे दोबला। हाँ, त मैं निकलन दूँ था। त तोर रस्तन के ठौ ठिकाना हे कि नहीं दोबला? त तइसे उंडा ता हूँ। एक जवान लड़का का फर्ज बनथे जानथस? का बनही? जवान लड़का के फर्ज बनथे, जब सामने से कोई भी पढ़ी लिखी लड़की आथे ना, हाँ। तोला देख करके अइसे बाजू हट के चल जाना चाहिए ना यार। हाँ, काबर ये काशी के टूरा मन हे ना, नीचे जोजवा हे। भोकवा हो रे। एक झन टूरी ले कइसे बाजू हो जाना चाहिए। लड़की का क्या फर्ज बनती है? त ते मोला सिखोबे खात खुर हा। हमसे पूछो, कोई भी जवान लड़का मोटा कट्टा आ रहा है तो उसको ऐसे देख करके कैसे? कुतरी जैसे भागना चाहिए। एती आ रे, हमर गांव में एती कर्मा जयंती करवाहन ना, हाँ। त हमर गांव में सब मंगइया खवइया आइस, तेला हमर गा दाई हा ठोमा पसर, ठोमा पसर दे गिसे। हाँ। त ते केते भीरम खुश रे, अभी निकल के आथस रे। मोला भागमानी मन पाथे। अई, तोला भागमानी मन पाथे? पाथे। यानी मैं भागमानी हूँ। पादे। हे! का पादे रे? मोला। अई, त ते कोन गाँव छस? कसनो हो देना पड़ही मुंदेरा। आखिर मुंदेरा? झपाक मर जाबे। अई। ओड़ार बान टप्पा तिलई रवार। अई, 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 त ते तिलई रवार के रहवइया हस। त हमर कसी में कहाँ मर झपाय ला आथस? झपाब नी आन, हम टूरी ठसाय बर आथन। बिहाव, इहाँ त मोर ममा रथे। ये कोकड़ा ना कि केते ममा रहत होही वो? मोर तो ममा के नी, हाँ? रूप सिंह नाव हे, रूप सिंह। अई। अउ ओकरे टूरी माधुरी कथे, ते जानथस का वो? काबर, काबर? ते बताबे ना? हाँ। तो अइहे खवाहूँ गुड्डी। का खवाबे गुड्डू? बाबा जी के टुल्लू। दादा, नहीं तो अतिक बड़ बाढ़ के कहीं बाबा जी टुल्लू। वो दुकान में तो 2 रुपया, 3 रुपया मिलथे। त ओला ए नान नान लइका मन ले खाथे दई। हमू चुचर के लील देथन। ले गए तो, अई, त ते कोन अस का? ओकर भांचा, चेतन। ओ तिलई रवार वाले? तिलई रवार। हाँ, त कहीं ले गए तो, वो अतिक जाने से मोसन में गोठियात, अउ मोला नहीं चिन्हत। हाँ, ते कोन हो? वाह। ते का चिन्हबे रे? चिन्हाबे का तो। ये कैसे करथे वो? गौ, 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 ते कोन? अई, मैं तो रूप सिंह के टूरी माधुरी हों गा। गौ? त? एकदम स्मार्ट दिखथस, बम। हे? बम। अई, अब्बड़ दिन बाद में मिले हों चेतन। पाँव परत हों चेतन, पाँव परत हों गा। चुचरे रा माधुरी, चुचरे रा। लड़का नहीं तो कोई भी सियान बुजुर्ग आदमी मन के पाँव परबे, त खुशी रह बेटी, खुशी रह नोनी कहिके आशीर्वाद देथे। त तोर का चुचरे रा। चल, एक घाव पर था। पाँव परत चेतन। खुशी रह माधुरी। बाल हो, बच्चा हो, हाँ। ठोम्हा ठोम्हा लइका हो। केते माई लोगन मन ठोमा ठोमा लइका देत होही बनी। अइसे देव किंजा। ए किसान मन ला पूछ। काला? सावन भादो में, हाँ। अतकी बर केकरा हा अपन पीला ला खोची खोची धर के रेंगथे। त ते अतिक लंबा हा तेहा एक ठोमा घला नहीं देबे। ये वाले केकरा बिच्छी के बात करबे चेतन, आदमी के बात करबे, ऐसा नहीं होती है। मैं तो तोला खुशखबरी बता लात हों, लुली। मोला? का खुश के बिच्छी तो? बताओ ना। बताओ तो। बताओ। मौका देबे तो। ओ, मामी मामा मन कहाथे। का, का चेतन? ये तो तोर बिहाव होही कहाथे। लुली। चेतन, सही बात हे गा। एक दिन गा, हाँ। दाई अउ ददा चूल्हा कर बैठ के गोठियात रहय। का, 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 का? वाह, ददा ह कहत रहय दाई ला, हाँ। माधुरी के दाई, टूरी अब जवान होगे, सदज्ञान होगे, पढ़ लिख के हुसियार होगे। हाँ। त कोनो डाल सगा आतिस ना, हाँ। त मोर बिहाव ला कर देतेन का। तहने, तहने ते का केहे? आई, हम का कथन चेतन? तले, तले, तले। अतका बात ला सुने नी गा। तले। हमला एकदम शरम लग गे गा। म शरमा। हमला बड़ शरम लागथे। ते मोटियारी हो गे हस। अइसे पूछ पूछ आए के चालू कर दे। अरे, शरम नइ लागे? मामी ममल के हे। का कहिथे त? माधुरी के तो बिहाव करो। हाँ दाई। नहीं ते हवा गरेर के डर हे केहेंव। हवा गरेर वहाँ डौड़ा जाहूँ, डरा पाना। हमरो बिहाव होही, लूली। अई, त कच्ची तन। हाँ? तेहा टूरी देख डरेस? मैं नइ देखे हंव। त काकर सन बिहाव कर? ममा देखे, भांचा, तोला टूरी देखे नइ लगे। नइ लगे? हमर घर में टूरी हे किहिस। हमर घर में टूरी? टूरी हे किहिस। अई, त हमर आरा पारा में नइ हे, मन सगा मन घर नइ हे। कोन ला किहिस होही सियान दाई? ये सब खदर मसर कर दिही का जी? काय? ये कोतिया? का? वो मामी ममा मन कहाथे। का कहाथे त? तोर अउ मोर ये सब बिहाव होही कहाथे। हव कना? का? बिहाव, हव कना? सुनील बतात खुश हो गे। हव का? हव का? देखा तो बहिनी हो, ए कइसन दिखत, हम नहीं कइसन दिखत या। देखे हूँ, ए मन में घूमत आथे, ओ खाजरी वाला झोलहा कुकुर। तइसा तो ते दिखत, तोर से बिहाव करहूँ दोपला। तोर आँखी में झोलहा कुकुर थे दिखत हो? बिल्कुल। चल बता, चल बता, चल बता, ये कुकुर में का खराबी हे? ये कुकुर में खराबी? हाँ। ए का तोर कपड़ा हे? हमर हा कपड़ा हे, तुहर मन सब लफड़ा हे। कइसे? हमन ले दे हेरे में होथे आसानी, अउ तुहर मन ला पहिरे धारे में होथे परेशानी। हतरे हतरे अनपढ़ गंवार देहाती। शादी नइ करना हे त मत कर, देहाती कबे? हाँ, देहाती, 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 देहात के रहवइया, सड़े बासी खवइया, अउ वो तरिया तीर में बहिर जवइया बात करत हे। ए टूरी हा बासी ल खा के बाढ़े हे दाई। ते बासी के गुन नइ जानस? काला नइ जानस? अब वो सुन, हाँ? गजब विटामिन भरे हवे हमर छत्तीसगढ़ के बासी में। रविशंकर के मेछा पाकिस, कहे भारतवासी में। चाचा। उदे, पढ़े हस कॉलेज। त का होगे? अब बोले के नइ हे नॉलेज। त तोला नॉलेज हे? शहर के रहवइया। त कइसे? अउ लंबा लंबा मिर्चा भजिया खवइया। त तोरे पेट रहा छे, हाँ, अउ कइसे? ओही सड़क पाई में तुर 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 बइठे। जा रे, जा रे, मुड़वा कतर के, जब तक से मोर मनपसंद के लड़का नइ मिलही, पढ़े लिखे नौकरी चाकरी वाला, तब तक के लिए मैं शादी नइ करूं। हमू नइ करन। त ते माता करमास? हम तोला आशीर्वाद देबो। त भगवान अस? माँ कसम, आषाढ़ के आत ले ते बिगड़बे। कोन बिगड़? ते पक्का बिगड़बे। लेकिन तुम कभी